रहीम फ्रेंड, जी तुम ॾिसी रहियो असांजो चैनल इख़लाक़ वॉइस टीवी। फ्रेंड, असांजे चैनल में तव्हांखे दिल जी गहराइनि सां अस्सलामु अलैकुम। फ्रेंड, अॼु जो असांजो मौज़ू आहे वताए फ़क़ीर जो भाईवारी। हिकु भेरे वताए फ़क़ीर खे कंहिं सलाह ॾिनी त फ़क़ीर कंहिं सां भाईवारीअ में को ॿनी टुकड़ो पोखे ला जहल त पेट कुवत लाइ अन्न दाणा थी पवंदई। फ़क़ीर खे सलाह दिलि सां लॻी, सो हिकु शख़्स सां भाईवारी कयाईं। हिकु ॾींहुं ॿई ॼणा गॾिजी ज़मीन जे सनौत लाइ विया त उन्हीअ शख़्स झंग वढणु शुरू कयो ऐं वताए फ़क़ीर खे चयाईं, फ़क़ीर तूं वञी को टांडो खणी अच त ही झंग साड़ियूं। वताए फ़क़ीर टांडा खणण लाइ उतां रवानो थियो। हो वीचारो निहारींदो रहियो त इझो थो फ़क़ीर टांडो खणी अचे, पर सिजु लहण ताईं वताए फ़क़ीर जी का कल ई न ख़बर नेठि। हू बेज़ार थी घर मोटियो। ॿई ॾींहं अकेलो ॿनीअ ते हलियो वियो। अहिड़ी तरह हू पंहिंजे सिर ॿनीअ ते वेंदो रहियो। ॿनी बि पोखिजी रास थी ऐं पची वई, लाभ लुभी वियो। अन्न साफ़ थियो ऐं बटाई शुरू थी। वताए फ़क़ीर खे ख़बर पई त अॼु फ़लाणे मुंहुं वारे भाईवारीअ जे ॿारे तयारु आहे। सो टांडो खणी डोड़ींदो आयो ऐं जीअं ई ॿारे खे वेझो पहुतो त तकिड़ो हलणु शुरू कयाईं ऐं ठेड़ खाई वञी किरियो। उन ते ॿार वटि वेठल भाईवार चयसि, मार फ़क़ीर, एॾी तकड़ टांडो ई किराए विधई। उन ते वताए फ़क़ीर वराणियो, अदा मारियो त उन्हीअ तकड़ आहे। न तूं एतिरो तकिड़ो टांडे खणी अचण लाइ चवीं हा, न थाॿो खावां हा।